सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भाजपा अध्यक्ष नितिन नवीन के पटना में होयल भव्य स्वागत। गाना बजल, जोड़ी मोदी नीतीश के हिट हो गई। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला के खिलाफ आज नोटिस दे सका है विपक्ष। केंद्रीय कर्मी सभा के बढ़ावल गेल 4% महंगाई भत्ता। तांती और ततवा के एसी माने लेल सरकार कोर्ट में गेलक। शरद पवार के तबियत बिगड़ल, अस्पताल में कैल गेल भर्ती। ट्रेड डील से बाजार में आयल तेजी, सेंसेक्स 485 अंक ऊपरे चढ़ गेलक। पंजाब के तरन तारन स्थित लॉ कॉलेज में एगो छात्र छात्रा के गोली मार के कर दिलक हत्या। छात्र भी कर लेलक गोली मार के खुदकुशी। नवादा के गोविंदपुर में नकली दवाई के फैक्ट्री पकड़ायल। बिहार के कैकन सिविल कोर्ट के बम से उड़ावे के धमकी भेटायल है, जेकरा में पटना और गया के सिविल कोर्ट भी है शामिल। भारत वेनेजुएला के देलक तेल के ऑर्डर। नाइजीरिया में भीषण सड़क हादसा में 30 आदमी के है मौत के खबर। चीन के जिमी लाई के भेटायल 20 बच्छर के जेहल। उ चीन सरकार के करहलन आलोचना। मोरक्को में मार्टा तूफान के कहर, 4 आदमी के है मौत के खबर। भारत नेपाली सेना के देलक 50 गो सैन्य वाहन। गया जी हवाई अड्डा के विस्तार कैल जायत, जेकरा लेल जमीन के सर्वे कैल गेल। 50,000 रुपया घूस लैत नगर प्रखंड चंदौती के बीडीओ राकेश कुमार के निगरानी रंगो हाथ धर लेलक। आज 55 फीट ऊंचगर हाइड्रोलिक रथ पर इस्कॉन मंदिर से निकलत कृष्ण बलिराम के रथ। भुसुंडा पोखर पर चलल अंधाधुंध गोली। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में स्कॉटलैंड जे बांग्लादेश के जगह पर शामिल कैल गेल, इटली के 73 रन से हरा दिलक। पाकिस्तान श्रीलंका में भारत के साथे टी20 विश्व कप वाला मैच खेलक। कप्तान सूर्या के संयमित कप्तानी के कायल हो गेलन गंभीर। रणजी में मुंबई के हरा के कर्नाटक सेमीफाइनल में जगह बना लेलक। अब कोहली और रोहित शर्मा क्रिकेट के फॉर्मेट के नीचे ग्रेड में शामिल कैल गेलन है, जकरा चलते लगा है अब वो क्रिकेट न खेल पौतन। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।